राम राम दोस्तों, बेरू.कॉम और एसबीसीएन टाइम में आपको स्वागत है। मैं आई गया ग्राम पंचायत पालसोड़ा को गांव भोपालगंज में, और भोपालगंज में कण तरह को विकास व्यो है, कण तरह के विकास की दरकार है। अने देखो बोले, फिलहाल मैं गांव के प्रवेश द्वार पे हाँ, ये अटे स्कूल भवन, आंगनवाड़ी भवन है। स्कूल तो बंद हुई गयो, हालांकि आंगनवाड़ी चाल री बढ़िया, नयो भवन बनी गयो, आंगनवाड़ी को बजरंग बली को मंदिर है। तो अटे थी राम राम करांगा भगवान ने, ना आगे बढ़ांगा। तो देखांगा कई तरह की समस्या है, कण तरह की समाधान विषय के। तो देश की आजादी के इस पावन पर्व स्वतंत्रता दिवस पर समस्त जिलेवासियों को हार्दिक शुभकामनाएं, बधाई। निवेदक आरुल अशोक अरोरा, गंगानगर, नीमच। या आपी भोपालगंज में, और भोपालगंज गांव में पहला ती अबार में काफ़ी कुछ परिवर्तन नजर आई रह्यो है। मूं जाते आयो, काफ़ी अच्छा सीमेंट का रोड बनी गया, यहाँ भी रोड में तो, लेकिन ये जो टुकड़ो है, यो पूरो टुकड़ो है, यो बचो तको है, यो बनी जा तो गांव को जो बाईपास है कुल मिले, यो बाईपास जो आसपास का पालसोड़ा वाला का ज़्यादा खेत है अणी साइड में, वी भी जावे ने गांव का भी कुछ घर है तो वणा के लिए राहत मिल जाएगा। बाकी जी अटे का युवा है, वी कई होची रिया है, वणा ती चर्चा करांगा। विशाल भाई, यहाँ आओ तो यूँ ठीक रहेगा, बैकलाइट नी आगा गाँव में। गाँव में तो बढ़िया है सर, ठीक ठाक है। और ये समस्या तो कोई दिक्कत वाली बात तो नहीं है। अभी दिलीप सिंह जी अपने दे रखा है, सरपंच साहब ने भी, रास्ते का भी। अच्छा, यो टुकड़ो? हाँ, नहीं, वो रोड का पूरा। अच्छा, वो, हाँ, वो रोड बन जा तो बड़ी समस्या उन्होंने दे रखा लेटर तो उनको कि भाई कब घोषणा पास हुए। हाँ। और तो कोई दिक्कत वाले वाली नाली की है समस्या तो। नाली कई है, नाली बनी हुई नहीं है कि नाली बनी हुई नहीं है, नहीं, नाली बनी हुई भी नहीं है, एक तो बहन, और तो। वो किरो तो निवेदन था हमारो कि आपणे आड़ी भाषा में चालू है चैनल, जो आड़ी बोलो। हाँ। हाँ, नारिया तो है ही नहीं है, नारिया खाली नारिया चालू करनी है बस, और तो कोई दिक्कत वाली बात नहीं है। हाँ। समस्या और तो दिक्कत तो कोई नहीं है, ठीक ठाक है, बढ़िया है। पानी की नल जो न, अभी जो अच्छी चल रही है, अच्छी बनी दी है, नल भी नाखी दिया है। अच्छा, नल की लाइन डल गई है। डल गई वो भी। फिलहाल नल आई रहा कि नहीं आई रहा? नहीं, नल तो चल रहे ना यहाँ पे। ये कटे चल रहे हैं? ये तो अपने अभी गाँव से ट्यूबवेल की थी, हाँ, पहले बनती हाँ, चल रहे हो तो अभी। कई नाम भैया अपनो? शंकर। शंकर भाई, कई चल रहे हो गाँव में, सब राजी खुशी? अभी बात करता तक चला कि चल रहे हो। है ना? पहले नाली की दिक्कत है, नाली को मैं कहे कहते ये बंदा लगे दे ने। हाँ, मतलब वो कुल मिले अपनी आपस की समस्या है नी? ने खड्डा वीरा रोड पे तो गाड़ी में आवा जावा में घणी दिक्कत हुई गाड़ी। खाड़ा भरना है, खाड़ा कादी बढ़िया। खाड़ा कादी बढ़िया तो नल जल दी। हाँ, नल जल से देखो ना, इतनी परेशानी हो रही है यहाँ पे। हाँ, बुरी परेशानी। और भाई रही है। ये टंकी काम, टंकी से एंट्री कटे एंट्री। मसान के पास। अच्छा, शमशान के पास। शमशान घाट के। हालांकि रोड की बोला तो ये उन्होंने ये बना नहीं, नहीं, रोड तो बनेगा, अब तो हो गया है। खड्डे पड़ रहे हैं। हाँ। कुल मिले नालियाँ चौक है, हाँ, ना, समस्या है, बाकी और तो कई कोनी। पानी एक दूसरा घर के आगे बढ़ रहे हैं। तो बढ़िया है, कुल मिले ने जतरी दरकार थी विकास की, आई गयो, थोड़ो तो आयो है, धीरे धीरे आयो है नी? धीरे धीरे आयो, फास्ट आयो? धीरे धीरे आयो है। धीरे धीरे आयो। तो अबार मतलब अबार कुल यह है कि अबार पगे पगे साल लियो, थोड़ी मोटरसाइकिल की स्पीड ते आवे तो ठीक है नी? हाँ। ये बुलेट पे ही जा, फटाफट भी जाएगा। फटाफट काम भी जाएगा। हाँ, तो कुल मिले नी यार, रोशन दा घर के बाहर साफ सफाई बढ़िया है। मगर रोशन दा घर के बाहर साफ सफाई बढ़िया है। आज रविवार होगा से। और रोशन दा कई मालूम कहाँ बोले कमाड़ दीदा आना नहीं जाने, कई दिक्कत है, मैं पूछी नहीं रहा था आना थी तो। तो ठीक है। ये कुल मिले ने सीमेंट आरसीसी we गी है और अच्छो खासो विकास की तरफ है। गांव में मकान भी बढ़िया पक्का बनी गया है और जो छोटी मोटी समस्या है कुल मिले ने वहाँ ज़्यादा नजर आ रही। मुख्य समस्या एक ही है कि वह एक जो कई किरा था जो रस्तो है मेन है रोड ती जोड़े, वो बनी जा तो बढ़िया हुई जा। अच्छा, एक लाइट की भी कोई गिरो तो कई खंबा अम्बा कई कई पोल झुकी रहा 11,000 वोल्टेज। अच्छा, भाई झुकी रहा। सही करवाना। कई कतर टाइम तो झुकी रहा अभी? हाँ, तो साल भर। यो वणी रास्ता पे? हाँ। चार पांच बार शिकायत भी कर दी, लाइनमैन बोले कि बार बार शिकायत मत करो, नहीं तो तुम्हारी रेटिंग बढ़ के आएगी। वंटी का वो पड़ी जाएगा तो वन में बाद में होना है, सरकार ने भी ये यूं तो है ही नहीं बारे। कल हम फोन भी लगा रहे 108 से, बोले कल आ रहे, परसों आ रहे, कल आ रहे, परसों आ रहे, यानी सुनवाई भी नहीं हो रही हमारी। दबाव करते मतलब वो कल से कुछ घटना होगा तो बाद में किससे बोलेंगे हम कि नहीं? नहीं, शिकायत तो को समाधान तो भी नहीं, काले पड़ेगा खंबा तो, या तो कण के जनहानि वेगा, जनहानि वेगा, और फिर बाद में करना ही चाहिए ठीक, तो टेम सर कर ले तो वणा ने भी मदद मिल जा। तो उन्होंने को ही बोल रखा है, पर वो ऐसे दबदबा करते लाइनमैन साहब ने। हाँ, सही बात है। तो मैं भाई साहब, भाई के बड़ा जाना दी बात करना। क्या बेटा, आज कई साल से तपी रहो ज्यादा? तपी तो नी रियो। हाँ। बिल्कुल, अबार तो बाबूजी की सेवा में था, जो सेवा थी आया। अच्छा। हाँ, और आप लोगों का बात करता करता आई रिया जो मने पाछो हुणे गयो, जो मन क्यो चाला मला। हाँ, अरे मन क्यो आज देखी ला गाँव में, मतलब, घणा साल में आयो तो फर्क तो है। मूं 2-3 साल तो हुई गया, मने ये रोड की मालूम नी थी कि यो होनी यो। अच्छी बात है। ये भी झरझर रियो यहाँ तक। आता जाता रहोगा और गाँव की छोटी मोटी समस्या है। देखो, बताओ ना कई है। बिल्कुल, देखो, जैसे आज रोड बनी गयो, हाँ। तो नालियां को अबार तक पतो कोनी। नाली नी बनी। नाली कटे बनी है? ये अटे से अटे 1 किलोमीटर तक की नाली है ही कोनी। और नाली बंद कर रखी है। नाली बंद कर रखी है। मंत्री महोदय ने और सरपंच ने सबने जागृत भी कर दीदा और 181 पे शिकायत भी कर रखी, उनके बावजूद भी अबार तक कई निराकरण नहीं हुआ। देखो, ये चीज समस्या मन लागी, एक दो जगह और भी देखी, तो कुछ तो व्यक्तिगत रे, अपना स्तर पे सुलझा लेनी जाओ, ठीक रही। अपने स्तर थी सुलझावन तैयार है, लेकिन नाली कोई कन के घर के आगे रोके के? हाँ, वो तो वही है। हैं? पानी की जो निकासी वेगा, वो तो पानी तो रुकेगा ही नहीं, वो तो रुकेगा ही नहीं। भले कहीं भी वो, आपके घर वो, हमारे घर वो, कन के भी घर वो, वो पानी जे निकलेगा, वही निकलेगा। आप ही कौन की ताकत तो कोनी रोकी था। मानी रोका भी का, मूं मारा घर के आगे रोकूंगा तो पानी रुकेगा तो मच्छर मक्खी वेगा, गंदगी तो मारा घर के आगे वेगा। वेगा। तो कोई पामणा आगा तो वणा के अंडे पे होने दूसरी बात या कि मिलनचार करीन अगर वणी बात ने आप ही समाधान वी जाए तो और बढ़िया वटे भाई, कटे मतलब भी। कुल मिले देखो पंचायत को कर्तव्य तो यो है कि वो सड़क बनानी, नाली बनानी। अब वणा सड़क ने नाली बनी दीदी, अब वणा साफ राखनी ने वणा चालू राखनी, यो थोड़ो आप कर्तव्य है, साफ सफाई राखनी अपनो भी कर्तव्य है। बिल्कुल भी ध्यान ही नी दी रहा नी। भाई, वणा ने दो तीन बार सूचना भी दी दी, आवेदन भी दी दो, तो वणी चीज को निराकरण करनो जरूरी है क्या? कि भाई, कन के सामने नाली नी है कि या फिर वो समाधान तो वणा पास पावर है नी, वने हटाई सके, साफ कर सके, वण के बाद भी वने कई करनो, कई नी करनो, ने दुई तीन ही जो घर है, वणा ने वण की राय मशवरो करी, उनको समाधान करी, वणा ने समाधान तो या पहल भी करनी चाहिए कि भाई जो नाली बनी हुई है तो वहाँ चोक है, वणा खोलवा को प्रयास करो, ताकि जो मेन समस्या आगा बीमारी की, मक्खी मच्छर। और जो एक और चीज़ जो है वो या नजर आई कि अनमें जो मेन रस्तो है वो जुड़ जा तो बढ़िया फायदेमंद रहेगा भोपालगंज के बोले। वरना ये जो कनेक्टिविटी लोगों के काफ़ी अच्छी भी जागा ना, गांव एक तो टॉप पे ही जागा। तो जो भोपालगंज गांव में है, मूल ऐसी बड़ी की समस्या सामने नहीं आई है। एक समस्या ये नजर आई, स्ट्रीट लाइट की क्या हालत है? लाइटें बंद चालू हो रही है ना, लाइटें क्या है, एक दो ही चल रही गांव में। कई नाम आपणो? शंकर। शंकर भाई यार, मारो चैनल आड़ी में है, मूं आड़ी ज बोल रह्यो तो यार, आपणे आड़ी ज बोलो ना। तो लाइटा बंद है ना। हाँ। लाइटा खराब हुई रही, जो लपझप, लपझप कर रही। लपझप कर रही, लपझप। हाँ। बाकी यूं पोल वोल पे लागी नी स्ट्रीट लाइट? लाइटा सब तरफ लागी देखी है। हाँ। खराब भी तो किदो वणा पंचायत वाला थी बदलेगा भी तो। तैयार बेटा, नी तैयार भी तो कहीं कहीं आप ही कहाँ आया भी था, एक दो चेंज की दी वणा ने। की दी? कर दे रहे हो अपन लाइटा का, चेंज तो की दी, जैसे एक आधी चेंज की दी है ना, चेंज आई भी रह्यो है। विकास थोड़ो थोड़ो आई रह्यो है। नहीं, पहला तो काफी सुधार है। सुधार है। सुधार है ना, अब तो कुल मिले ने पानी आने सुविधा, फैसिलिटी बढ़िया है पानी। पानी की समस्या कोनी। मां गांव में बबलू भाई सुबह सुबह ऐसा उठाओ बोले तो अनंत ठेको दी तो सुबह उठाओ। हाँ, हाँ, हाँ। पर मूं उठूं तो ही जाई चले जाए। तो कुल मिले ने काम अच्छो हुई रह्यो है न, निश्चित तौर ती है पक्ष विपक्ष अपना हिसाब ती बात करे, लेकिन विकास आई रह्यो है भोपालगंज में। जैसे वटी गया था कई नाम यो गांव, जैतपुरा में, तो जैतपुरा का जो युवा था जी, परंपरागत लोग है ठीक है, लेकिन युवा ने एक बात की कि जो 50-60 साल थी पिछड़े तो को तो उनती थोड़ो ऊपर आई रह्यो गांव। हाँ, तो वह चीज़ मने यहाँ अटे भी नजर आई रही है और युवा ही परिवर्तन लावे है। और जो युवा है सब जगह जागरूक भी गया है। पहला यूं अपी कने की देता न कन को यूं रख देता कि यार ये बड़ा काका जी इनकी दो कई मत को, लेकिन आपका आज की जो युवा है वो खुली मुखर भी ना हुए तो हो किदे, बोदो है तो बोदो किदे। तो फिलहाल भोपालगंज छोटो गांव है, तो यो वीडियो हऊ लाग्यो है तो लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और अणमें कई आपका पंचायत के प्रति या कई भाव हुए, कहणो हुए, तो आप बिल्कुल कमेंट्स बॉक्स में ज्वाइन कीजो। फेसबुक पे हूँ, इंस्टाग्राम पे हूँ और यूट्यूब पे, तो bher.com पे। बढ़िया तक करो। जय हिंद, जय भारत। Thank you. तो भोपालगंज में एक जो बड़ी समस्या सामने आई, वह है कि ये रोड बन जावे तो अण गांव में कनेक्टिविटी बढ़िया हुई जाएगा और आवश्यकता है, लंबा समय ती है। और ये भोपालगंज को जो रास्तो है, भोपालगंज के अलावा पालसोड़ा का जी भी काफ़ी जो खेत है, वे अण साइड में है, तो कम से कम ये भोपालगंज तो कोई रस्तो है, ज़रूरी है। और एक और समस्या आई है कि अण संबंध में ये ऊपर जो पाछे थम्बा आई रहा है, 11 केवी का है, लंबा समय ती ये टेढ़ा भी रहा है। और निश्चित तौर ती यदि अणा पे समय पे ध्यान नी दीदो तो ये थंबा पड़ जाएगा और कदी कोई नीचे भी हो तो जनहानि की भी संभावना है। सबसे बड़ी बात है कि जी एमपीपी वाला है, वणा ने अण संबंध में कई दाण जी ग्रामीण लोग हैं, अणा ने शिकायत कर दी थी कि भैया अणको निराकरण कर दो, क्योंकि पड़ेगा वण के बाद भी तो ठीक करनो ही पड़ेगा, तो टेम ती सही कर दो अणा ने, तो नुकसान भी नी वेगा और परेशान भी नी पड़ेगा, तार भी टूटेगा, सामान नुकसान एमपीपी को भी वेगा, सरकार को भी वेगा, और प्लस कदी कण पे पड़ेगा तो फिर लेना देना पड़ेगा। तो अणकी यो है कि समय पर निराकरण कर दो, ताकि जितना थंबा है, ये सीधा हुई जा और कणी भी तरह की जनहानि नी हुए। तो ये जो समस्या है, अणका निराकरण के बोले भी गांव का लोग भी काफ़ी लंबा समय ती चाही रहा है और मांग कर रहा है।